त संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ पर चितवा डोंगरी के गुफा ला दर्शाए गे हे अउ हमर छत्तीसगढ़ के बस्तर के संस्कृति ला भी बहुत अच्छा से दर्शाए गे हे। एमा हमर चिरई मन के रहे के घर बनाए गे हे, जेला छत्तीसगढ़ म चिरई खोंधरा कथे। आप मन पर पंडाल के चारों ओर धान के बाली ला लटकाए गे हे, जेला हमर छत्तीसगढ़ म चिरई चुगनी कहे जाथे। चिरई चुगनी वो होथे, जेला चिरई मन खाथे। अउ मोर नाम है संदीप पटेल और आप मन देखना चालू कर चुके हो संदीप पटेल सीजी ब्लॉग्स। सबसे पहले तो आप मन ला देवारी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। संगवारी हो, कल है 17 नवंबर, 17 नवंबर मतलब चुनाव के दिन है, मतदान है। और आज मैं पहुंचे हुए हूँ हमारे गांव, हमारे गांव का नाम है संबलपुर और ये मतदान केंद्र का नाम है संगवारी आदर्श मतदान केंद्र संबलपुर। तो संगवारी हो, देख सकते हो कल मतदान है और यहाँ के जो प्रवेश गेट है ओकर जो थीम ला चितवा डोंगरी गुफा, जिला बालोद के जेकर तर्ज पे बनाया गया है, काबर कि चितवा डोंगरी हमारे ब्लॉक के, डौंडीलोहारा ब्लॉक के बहुत ही पर्यटन स्थल है, बहुत ही प्रकृति से सुंदर घिरे हुए हैं, पेड़ पौधा, जंगल, झाड़ी, नदिया, नरवा सबको डाले घिरे हुए इसे जो पर्यटन स्थल है चितवा डोंगरी। अगर थीम में जो ये पंडाल बने हुए, पंडाल बोल रहे हैं, ये सब बने हुए हैं। तो संगवारी हो, धीरे धीरे जानथन और का का स्पेशल है और आप मन ला दिखाथन। संगवारी हो, देख सकत हो मतदान केंद्र के जो प्रवेश गेट है, ओला चितवा डोंगरी के तर्ज पे बनाया गया है, पूरा गुफा ही बने हुए है। ये गुफा, एला गुफा के शेप दे, गुफा के आकृति दे गए है। और देख सकत हो पेड़ पौधा भी लगे है, केला पत्ता भी लगाए हुए है। और पूरा जंगल के जो थीम दे गए हवे, और पूरा गुफा बनाए है, देख सकत हो अंदर ले भी। तो अभी भी जो मतदान के जो पोस्टर है, अभी भी चिपकावत हवे। और देख सकत हो यहाँ पे जड़ वड़ भी टांग के रखे, मतलब जैसे गुफा रहिथे ना, वैसे ही ओरिजिनल गुफा बनाए गए हैं। अभी हमन मौजूद हन चितवा डोंगरी के थीम में बने हुए प्रवेश गेट, संगवारी आदर्श मतदान केंद्र, संबलपुर। और मोर साथ अभी मौजूद है हिमांशी ठाकुर जी, जो यहाँ के साज सज्जे के काम में अपन भूमिका निभावत है। तो आगे के जानकारी ला हमन हिमांशी ठाकुर जी से पूछथन कि अउ अंदर से का का से झांकी बने हुए है और कैसे कैसे जो साज सज्जे के काम है वो चलत हवे। सबसे पहले तो मोर यूट्यूब चैनल में आपके हार्दिक स्वागत है। धन्यवाद संदीप जी, मोर नाम हिमांशी ठाकुर है और जैसे कि भैया जी बताइस हे कि यहाँ के साज सज्जा में मोर भागीदारी है। हाँ, जरूर मोर छोटे छोटे भागीदारी है। तो चलो आप ला अंदर लेके जाथों और सब चीज़ के बारे में आप ला थोड़ा सा जानकारी देथों। त संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ पर चितवा डोंगरी के गुफा ला दर्शाए गे हे अउ हमर छत्तीसगढ़ के बस्तर के संस्कृति ला भी बहुत अच्छा से दर्शाए गे हे, जेकर कलाकृति मन ला यहाँ पर चित्र के द्वारा बनाए गे हे अउ हमर छोटे-छोटे मटका मन ला घलोक सजाए गे हे। आप मन देख सकत हो, यहाँ पर बहुत बड़े नीम के झाड़ हावे, जेमा हमर चिरई मन के रहे के घर बनाए गे हे, जेला छत्तीसगढ़ म चिरई खोंधरा कथे। आप मन कमेंट में जरूर बताहू कि तुहर डहार ये चिरई मन के रहे के घर ला काय कथे। अब आप मन देख सकत हो, यहाँ पर पूरा छत्तीसगढ़ के कला चित्र मन ला अच्छा से बनाए गे हे, जेमन बहुत सुघर लागत हेवे। यहाँ पर देखो, देख सकत हो आप मन, छीन के पेड़ ला अच्छा से डिजाइन करे गे हे यहाँ पर। संगवारी हो, यहाँ पर पंडाल के चारों ओर धान के बाली ला लटकाए गे हे, जेला हमर छत्तीसगढ़ म चिरई चुगनी कहे जाथे। चिरई चुगनी वो होथे, जेला चिरई मन खाथे, अउ एला हमर छत्तीसगढ़ के एक परंपरा के रूप में लगाए जाथे, अउ चिरई मन के घलोक पेट ह बढ़िया से भर जाथे अउ खाथे। आप मन देख सकत हो, यहाँ पर आदर्श मतदाता के द्वारा एक प्यारा से रंगोली बनाए गे हे, जे एक आदर्श मतदान ला दर्शात हे। आप मन देख सकत हो, यहाँ पर चारों ओर पूरा छत्तीसगढ़ के संस्कृति ला दिखाए गे हे। बहुत ही सुंदर रूप से एला चित्रित करे गे हे, दर्शाए गे हे। देखो संगवारी हो, बहुत ही सुंदर लगत हे। चारों साइड आदमी मन लगे हुए हे, अपन अपन जन भागीदारी देवत हे यहाँ ला सजाए बर। अउ हमन तो फोटो खिंचाथन, तेला तो तुमन जानथो संगवारी हो, जगह जगह सेल्फी लेथे, तेकरे सेती यहाँ पर एक सेल्फी जोन भी बनाए गे हे। अब देखो संगवारी, यहाँ पर हमर गांव म बड़ बड़ फोटो होथे, तुम्हर गांव म कतिक बड़ बड़ फोटो होथे, तेला घलोक बताहू ना।